ऐसे अंदर ऐसे डाल दो। हाँ। घंटी टपक। कोन चपकिस हे? बड़े बड़े टूरा मन। बड़े बड़े टूरा मन? हाँ। त ते काबर बड़े बड़े सन इतरात हस बे? नहीं इतरात हूँ। तो हेलो, गुड मॉर्निंग, जय श्री राम, राम राम, जय जोहार संगवारी हो। सुबह के बज गे हे 7:30, है ना। मैं ऊपर में आ गे हूँ आज बहुत दिन बाद, काबर के बहुत दिन से चढ़े नहीं रहों मैं यहाँ। कहता हूँ चलो आज के थोड़ा से माहौल और आज के थोड़ा व्यू देखे जाए, इसे करके ऊपर चढ़ गया हूँ। तो ए डाहन देख सकते हो, मस्त चमचमात हे सूर्य देवता ह, है ना। और ए डाहन मस्त व्यू हे ताबड़तोड़ सुबह के, बिहनिया कथे इला। ए डाहन आदमी मन दौड़ में लगे हुए हैं यहाँ पे। और ये नदिया, मछुआरा भी यहाँ पे देख सकते हो आप मन, मछली मारत हे मस्त यहाँ पे। हद्दे। फिर राज सिंहासन में बैठथन संगवारी हो, यहाँ दे। ये हरे संगवारी हो रहर काड़ी, जेकर रहर दाल खाथन ना, वो यहाँ पे पूरा बोआए रहिस एकदम, पूरा बाड़ी भर, है ना। चलो अभी चलथन अपन मन नीचे, और नीचे आप मन ला व्यू दिखाथन और का का है। आप मन कंटिन्यू बने रहा व्लॉग में, अंत तक देखे ल मिलही का का होथे ते आज। यहाँ देखो मस्त भूनू लाल मस्त तराई करत, पानी तरई, काबर कि एकर घर बनाए हे ना अपन ह। यहाँ पे देख सकते हो, ए डाहन चिड़िया उड़त मस्त, कोकड़ा ह। सुन्ना हो गे फुलवारी। का रांडरो? कस आगे। आलू भांटा बड़ी। संगवारी हो, घर ले आए के बाद मैं थोड़ा ड्राइंग में भिड़ गे रहों, जो कि का का ला बनात हों, आप मन ला दिखात हों मैं। अभी बनात हों संगवारी हो आर मास्टर के, हमर भैया आर मास्टर के, है ना। तो अभी ओकर पगड़ी तो बन गे हे, फिलहाल बहुत अकन डिटेलिंग बचे हे एकर, है ना। अभी फेस में कंप्लीट करबो काम ला। मौसम चेंज के वजह से सर्दी सर्दी लगत संगवारी हो। चलो अभी बबा के सेवा जतन करथन, बरस वरस करवाथन, थोड़ा बहुत बिस्कुट विस्कुट खवाथन, फिर अपन मन ह नहाबो खोरबो और काम में निकलना है। आज सोमवार है ना, आज काम में भी जाए लगही। तो चलो अभी आप मन ला मिलथन आगे, बने रहो आप मन। चल दादा उठ गा। तो चलो संगवारी हो, खाना वाना खा के नहा खोर के तैयार हो गए अपन मन ह। और ते नहा डरे रे किड़िंग लाल, हैं? काबर नहीं नहा से? जगजिग जगजिग करत रे। के बजे नहाहू तुमन ह? के बजे? अभी तक के बजे स्कूल जाहू त? के बजे स्कूल खुलथे तुहर? हैं? 12 बजे? अब तो हड़ताल खत्म हो गे, अब कैसे 12 बजे खुलही, 10 बजे खुलथे ते? 10 बजे खुलथे, अभी स्कूल जाए के समय हो गे हे तुहर। चल नहाहू, चलो। हैं? तो मैं ह तभी तैयार होहूँ गा, तैयार नहीं होहूँ मैं। तैयार होऊंगा, उसके बाद चलेंगे फिर, बैठ, ठीक है? चढ़बो किड़िंग लाल? कहाँ जाबे? हैं? खउवा ले ला? कोन खउवा ली? हाँ, घर डहान ले नहीं मिली, तेकरे कारण हरे संगवारी हो, ये आज आ हे ते। मोला डाउट रहिस हे, खउवा बर आ हे कहिके, त खउवा खाबे रे? अतक बड़ बाढ़ गे, खउवा खाबे बे? नान नान मन खाथे खउवा ला। ए, मैं कहत रहेंव, टुरा टरत काबर नहीं है कहिके, है नहीं? घर डहान ले नहीं मिलिस का खउवा? हैं? हाँ, तेकरे कारण हरस। का खउवा खाबे? मोटू पतलू, के रुपया में आथे? 1 रुपया में? 1 रुपया में आ जाथे? ये ले 1 रुपया दे। हैं? मैं लूहूँ? अब 1 रुपया दे रहा हूँ, का लूहूँ मैं, हैं? हैं? काला? दाल भाजी? जात जात लूँ। तो ते लेबे न का 1 रुपया के का ही ते? ठीक है? यही लेबे टेस्टी टेस्टी यही ओमे। ठीक है? ये भाई 1 रुपया में टेस्टी आ जाथे, पूछ ले। न रे देवांश, 1 रुपया में टेस्टी आथे नहीं रे? अब देख, हाव कहा आथे। आथे ओला पूछ, देवांश ला पूछ। देवांश तोला बताही। हैं? गाड़ी में तो चढ़ा लूहूँ मैं, हाँ, पर खउवा ल ते लेबे। आगमन कैसे होए दाऊ जी? कामे चापट खवा डरे? स्कूल में? उखड़ गे? तो कैसे उखाड़ रहे बे? कैसे करत रहो तुमन? खेलत रहे। कपाट में खेलत रहो? हाँ। तो कपाट में कौन खेलथे रे? खेलत रहे। अब ऐसे उल्टा लेके डाल दो। हाँ। बंटी टपा दे। कौन चपकाइस हे? कौन चपकिस हे? बड़े बड़े टुरा मन। बड़े बड़े टुरा मन? हाँ। तो ते काबर बड़े बड़े सन इतराथस बे? नहीं इतरात रहूं, मैं हाथ नहीं उठाता। इतरात रहूं, गोल नहीं पे, ऐसे लगा दी। टपक दी। अउ खाना खा डरेस रे? हाँ। का साग खाएस? हमारे कोफ्ता। हैं? कोफ्ता। कोफ्ता? हाँ। का कोफ्ता रे? घर में बना। का के कोफ्ता हे? वाह, ये काली बनाए नहीं ना मोर पापा, हाँ? काला रे? कोफ्ता का, कोफ्ता मार ली ना। कोफ्ता मैं नहीं जानों भैया, काला कथे तेला। वाह, लौकी का। अच्छा, लौकी के कोफ्ता बनात रे। हाँ। ऐसे बोल ना त। तो चलो संगवारी हो, महूँ आज मांदी खाए ल जाहूँ पार में। आज एक झन दाई खतम होए ना, तो ओकरे आज दसकरम हे, दसगात रहे, तो फिर आज मांदी खाए ल जाहूँ। तो लग सकथे, बांटे ल भी लग सकथे, तो रात में हो सकथे 10-12 बज सकथे। तहूँ खा जा, कोफ्ता खा, कोफ्ता। का खाबे? कोफ्ता। चल निकल। तो संगवारी हो, अभी हरे सुबह के बेरा है ना, काली मैं ह रात को मांदी बांटे बर गे रहे हूँ और बांटे के बाद फिर मैं ह शूट भी नहीं करे हूँ, अच्छा नहीं लगे वो बीच में है ना। तो सीधा आके मैं ह 11 बजे आया हूँ और एक बार सीधा ढलंग सुत गया हूँ। तेकर वजह से मैं ज़्यादा व्लॉग भी नहीं कर पाया हूँ आज और मन देखे छो। तो चलो, अभी सुबह के बेरा है संगवारी हो, नेक्स्ट व्लॉग भी स्टार्ट करना है। तो ये व्लॉग ला यहीं पे खतम करथन। आज की वीडियो में उतना खास तो नहीं रहिस हे, फिर भी आप ला अच्छा लगिस होही तो लाइक शेयर ज़्यादा से ज़्यादा कर दू और कमेंट भर भर के करहू, और नहीं करहू तब कोई दिक्कत नहीं है, है ना। तो चलो, मिलथन नेक्स्ट वीडियो के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।